नमस्कार। नमस्कार। एक ठी पान बनाबे तो। ये कैसे रही पान तो? तुलसी बहार, किमाम, चौड़ी पत्ती, राजरतन, 300 मोती, 400 गोटी, गुलकंद, मूंगफली के छिलकन, सौंफ, पपीता, अंगूर, सेव, केला, इलायची, गुलाब कतरी अउ धनिया पान के चटनी डाल दे। हाँ बेटा, तोर पान बनात हूँ। Oh no! Oh no! धर, खा डार तोर पान, स्पेशल पान। हाय, बने लागिस ओ मुनगा भाजी हा। Oh no! आओ किट्टू के मम्मी, बैठो। कैसे हो? बैठ। हाँ, नहीं खाए ना। खाए ना ओ मुनगा भाजी रांधे रहिन ते जो। अच्छा। हमन सुस्की ला ना चुपचुपा कर रहे हैं रे। बढ़िया है ये काम। किसे बहिनी रे, बड़ा गोरी दिखत हस। ए, हमन वो लगाथन दई। का? फोरन लबरी। हट रे पगली, वो फोरन बबली थोड़ी हो, वो फेयर जंगली है। ये दई, ये हा का मलहम है रे? ओ मलहम थोड़ी होइस रे, वो क्रीम है, क्रीम। ते का लगाथस? हमन आलू बोरा लगाथन दई, आलू बोरा क्रीम। क्रीम है या? ये वो टीवी में आथे जो रे, टीवी के चित्र में बताथे जो रे बहिनी, वो यार तो है। ला कहाथस टीबी के ला, ओला आलू बोरा नहीं कहे, ओला एलोवेरा कहे। Oh no! चल तो एक जरूरी बात है। या, पीछे खा यार, तो जरूरी बात है ना। अच्छा। ओ, तोर से बात है रे बहिनी, या तो। ओ, क्या बात है? लेकिन किससे कहूँ, समझ नहीं आते बहिनी। यार। एक रस बैठ तो बहिनी, चल तो बैठ, एक रस बैठ। ठीक बात रहिस ओ बहिनी तो ठीक। तो बताओ। मतलब, किससे बताओ, समझ नहीं आते, लाज लागत है मोला। बताबे त तो समस्या के हल करहा वो। लाज लागत है बहिनी। ते तो अब मोला का छुपाना। महूँ एक ठे महिला चों। मैं यहाँ आए ना बिहा होके, त मोर चुंदी है ना, कनिहा ले लंबा रहिस। दई। लेकिन देख तो बहिनी, किससे होगी त जतका चुंदी है झर गिस ना। तो बढ़िया चढ़ गए कहीं दिखत है वो। किससे करबे बहिनी? साफ हो गई दई। देख तो किससे, कछु दवाई बता तो बहिनी। तो कनिहा ले रहिस। मोर ह तो तरकेला अउ बंसिया छुअत रहिस बहिनी। बिहा नहीं हो रहे तो दई एड़ी ले घिसत रहिस, हमर चुंदी है दई। ए बप्पा, ओतकी लंबा रहिस? हाँ, त अब छंदा छंदा गिर जात रहिन मैं दई। ए बप्पा, त किसे वाला भेड़ी भेड़ा मन खा दिन का जी? ए, का दई मोरो हो झर की, किसे कर अच्छा। दे। त किसे करा बहिनी, कुछ उपाय बता ना। मैं तो गे रहेन बहिनी, एनी टाइम मेडिकल कोतरा। अच्छा। बंगाली डॉक्टर करे। अच्छा। तेल दे रहिस एक ठी बड़ी। का तेल है बहिनी वो? भीम हनंगे तेल। ये का तेल है रे बहिनी? तो चले मेडिकल महूँ संग दे बहिनी। चली तो चली। चले, चले, महूँ ला मोर चुंदी झरी जात रे बहिनी। चले। ओकरे बर तो तोला बला के लाने रहन में।